देखा बूढ़ी बुढ़ा गईली तब इनकरा शरम नहीं लागत। शौक सिंगार ओतने रहत आवे। अबे कोई तना शौक सिंगार करके तो खूब शौक सिंगार करियन। ई नहीं की सोचत कि तने जाई खेत में देखी कि खेता में का बनत है बिगड़त आवे। देखा भातार मर गल तब इनकरा एथु नहीं के चिंता में एकाएगो बारिशन की जकर मर्द मर जाता कितना टेंशन में रहत है सब दोबारा जाता है सब पतरा जाता है सब लेकिन ई अबे लिपस्टिक मार के कोई तना खूब पोतिया में बैठ के 10 घंटा आ टिकुली या सेनुर खूब लगावत तरी एगो सेनुरे नहीं खिलावत ना। देखा थरिया का थरिया उलाट तरी दिन भर आ खा तरी कोठिला हो गइल बड़ी खूबे खात खात आ तब पेट नहीं खे भरत मुर्गा लिया सरे मछली लिया सरे तब हहिले रहत तरी डाले खातिर कोई द ना त खूब बीच बीच के गुटिया डलियन। अरे तरह के मन खातिर के मार दे मछली खा के त कोठिला होइए गइल बड़ी तब चुटकारे खोई तरी आ देखा हुए बंगालिया में पिंटू में मर गए उनका मर्दा मर गए तो कितना दुबरा के बेचारी हइया भइल बड़ी एकदम लकड़ी आ इनकर तो बुझाते नहीं कि भातार मरल बा कि मर्द मरल बटे बुझाते के नया बियाह भइल बटे आ दिन पर दिन एकदम मोटाई की बाप रे बाप। ये रह नहीं तो के पूछी दीदियो बड़ी खिया एक एक थरिया देश बना बना का छोटकी का कहतड़ू का कहतनी वो तो कहतनी कि जगर भातार मर जाला उ टेंशन में न रहेला कि अरे टेंशन में न रही तो उ देखा तो कितना शौक सिंगार करती है बुढ़िया। ठीक कहलू बिना लिपस्टिक का बिना क्रीम का बिना आईलाइनर का रहते नहीं थी जब देखा तब मेकअप का सामान लेके दुआरी में बैठ जाइए लेके तब खूब लगाई चिया ये चाहिए। हां पेट में वही है नादनी यार। अरे का कोई जा एगो सास के नाते बुझाता नहीं कि का कोई जा ससुर जी मरल बनी उ का बुझाई कि मर्द मुगल बा कि का मुगल बटे उनका तो डिमेट हमरा से एथु बना। चलो छोड़ा हटाओ हमनी से का मतलब बटे जब वही के निक लगता है तो का दूसरे के करे के बटे बता जाके खेत बाड़ी में होने देखे करना चाहिए रवे बताई ना बुझाई कहले कोनो फायदा नहीं थे ठीक ना जो करे के बता हम जेकर मर जाला वो गिर के आदमी रहेला ठीक बना उ रात छाती तान के एकदम गिर के रहल जना तो शरीर तनी न के रहल जाला ई ना कि पूरा वतरे कहत ना कि तबाह हो जा दुनिया। चल छोटकी देख कोनो बात बटे ठीक ना यही तो बूढ़ी ना इतना सोच धज के रहत है आजकल रवा तो ठीक है कहत नहीं दीदी लागत के होगा पटा ले बनी गौवा में का आ चल ये जब रहन में तो कहियो पकड़ाइए जाई रोज का चोरी कर ले एक दिन धराइए जाला उ तो पकड़ाइबे करी हां हम आई पकड़ब ठीक ना आ के जानते कि रवा पकड़ब कि हम पकड़ब कि केउ न बहरियो को पकड़ लियो ना रे छुटकी हम ही पकड़ब देख लिए आ सुन भी हमारे मुंह है कि हां पकड़ ले बड़ी चल कहत है तो ठीक है हमर तो वैसा लगा था क्यों न फसैला ही भी बुढ़िया। चल छोटकी जब देखा तब रंग बिरंग का साड़ी आईलाइनर करे लिपस्टिक मार के झाड़ के चलती है बुढ़िया हमनी से नया हुआ भइल बड़ी। अरे उ नया नौकी का माई बनल बिया उ। चल छोड़ा तो ठीक बा करे दे जन कर तरी कोनो बात नहीं कर सका तारा का बुझाई हम ना जानता नहीं अब बोल बड़ू तो का सोतरू हम देखत नहीं हमरा देहिया में आग फूक लेता बतावा हमने के एगो साड़ी नहीं मिलत ना बिंदी ना सेनु ना टिकुली मिलत हवे आ उ करे के काल कौन देता भातार लिया के हां त कोनो के पटैला हो तो देख लेब कि ना त वही जे ताव पूरा हाथ दे ना उनका नानी याद आ जाइहन। का करी हमारा मन ना हो कि शौक सिंगार करी हैं बाप रे बाप रोज रोज हमार बूढ़ा उस सपना में आवत तरन हाँ कहतन कि हमारा आत्मा हुटुकावत तरु तम का खती आत्मा के हुटुकाई हो काहे ना हम शौक सिंगार करके हम करी आत्मा के शांति दे ये का बुझिए सा हमार भतार बाटे तो हम ना जानतनी। अरे का करी शौक सिंगार करतनी सिंदूर ना कि ना करो सुहाग तो सिंदूर ना होवे हैं आप बताओ कैसे रोवत रहनी रमा कि वो ठलाली लगाव काजर लगाव जनियो कि हम जिंदा बानी तो हाँ जब हमारा इतना तो सबूर दे आवत रहन तब उनकरा के क के ना देखाई क के देखाइबे करम जतनी देख के जरा तरी जता जरा से जाना दिन भी तो शोभा देता ही है बाटे अब के गनी बार झर नहीं बनी आई देखो ना बार तो झाड़िए ले ले पानी जतनी बतावा हो कुछ समझी के नहीं अबीर लगा दिल बना से बार में
ना तो इनके ना बुझात रहे कि विधवा बिया आ काहे खातिर इनके एकर बार में लगावत नहीं लगाहू वाला तो उहे ना बाटे और छरंगे लगावे खातिर हमरा कैसे करत तरन स हैं कैसे एथु कइल जाला का करी बार झाड़ ली कुल चीज करम हो बुढ़ाऊ ठीक ना तू उठला लिए के आ काजर के कहत रह ना हम बार झाड़ के टेढ़ी मांग फाड़ के आ तो के देखाव तनी का करी हम ना जानत रहनी हो कि तू हमरा के अचानक छोड़ के चल जइबो बताओ आज देखलहू ना इनकी टेढ़ी मांग के गने फाड़ल जाला हाथ ना खखुइला के लगा देले बड़ा सा हैं एहन आदमी कहे वाला तो कहबे करी से छिनरी कि सेनुर लगावतिया कहे वाला के मुंह रोकल बाटे हम सेनुर थोड़ा नहीं खिलगवले ये भाई कहाँ धो देनी बारहवा मको अच्छा और में धल बनी का करे दिमाग कुछ उनगरी की है चल जाता कुछ घर का टेंशन कहाँ दिमाग दौड़ाई देखा बुझाता कि नतिये गिर गइल हमार गिराव से तोहनी के लइका फाइका तोहनी के न देख के चाही हम केतना का करी अरे बोरे वो छुरा गेल बे दादा चलो बार छरा गई ओठा लाली लगा ली एबर सेंट मार लेम ना हो तो हाँ एथु क्या हुए का यस पढ़ यस PARK स्पार्क KS स्पार्क हमके ना आवेला तब तू ही जन रिपीट करे ले बड़े तेवने पढ़े नी ठीक ना अब महक के जान जिए कि हम ही हई लगा ली बिंदी लगले बनी ओठा लाली लगा ली हम बुढ़ऊ एकदम सने न कितना जियारा हरियर होई लगा लेम त कहिन कि हां मेहरारू लगइले बिया का करी नए में मर गइलन तो अभी हम शौखे कहाँ पूरा भइल बाटे का करी बेटी पतही वाला बानी त उठा लाली से रोटी बोर के बुढ़ाऊ सपने में आइए तो उठा लाली से रोटी बोर के खा लिया तो गजरा रे दादा ये मक्का आया बाटे मतलब मैं बूढ़ा हो रहा था नया डिब्बा किन देता ना टूटी गइल बाटे डिब्बा रे का करी चलो आराम से लगाई आ तो दिखाई बिन कर के ताको हो काजर लगाओ तनी हाँ ताकल करिए अयो माई मोर्चा कोटलर नहीं था भभाई लगो ओखिए भभाई लगो का करी करी खुशी खाती हमारा का नहीं के करे के पड़ो हाँ ठीक आ गइले ल पोता गइल कजरो क्या मन तो गला ढेका चला तो हमारी गाना मेरे गोरी आदमी का नंबर बूढ़ो भी होखी हो अच्छा थोड़ा ज्यादा सेंट मार ली मारा तनी हो महकी है बुढ़ाऊ मार लिया नी कितना एकदम हम छन तन बताबो मर्द रहलन स त निहारे लन स देखे लन स मेहरारून के सिंगार दूसर के का जानी हम न जानतन कि हमार मर्द काका देखे के कहेलन का करी दो जीव एकदम हुटू कथो ये मेरे बुढ़ऊ को आ सुंदर लागतनी अच्छा तनी न कोहनी के तनी बाल हम छांट दो सरे केवन ढेका चलावती रे झोटा पटक दे धके अबे मोला में बाल झड़ गई आ सुंदर लागतनी न सुंदर लागतनी किसिया भी झार लेनी पहन लेनी साड़ी
जा तनी पूछे कि देखता हो निक लागत तनी ना फोनो का करे के माई ई कुल का करते रहते हैं बताओ। मार फोन करे सुजीता बाबू चंदना बाबू फोन करता कि तोर मम्मी तो मार सोच के आवतिया लिपस्टिक लगा के आवतिया। बताओ ते का जान बिसरे हमारे बारे में बताओ ना। का जान बताओ बाबूजी बोले अब तोरा सोचे के चाहिए अपना मन से। बैठ बैठ बेटा हम तोके समझाव तनी मान तनी कि तार बाप अभी मन हमार कौन उम्र बाटे मने अब तू का जानबीस हमारा बारे में मने हमार उम्र गिर गइल बा एता ना गिर ना गइल मैं अब ते हुई का घर 80 वर्ष के पुरानिया भइल गल उम्र गिर गइल बा हमारे ता ना। अब हम का कहिए भगवान जी झोटा धक पटक देबो कुत्ती कहीं की जब बनी माई की है। अरे जो माई फिर जाओ एगो ई डिस्टर्ब करत रहेली सही अलग। अच्छा ये बताओ नए में तोर बाप मर गइल नए में मर गइल बाबू हमार 94 वर्ष के हो गइल ते 80 वर्ष के। अरे सुरता वाला उ लाठी लेके चलत रहलन कि ऐसा ही कहत रे लाठी लेके ना चल तो उठते कहां रहन की लाठी लेके चलता हूं तो बिछौने पर का करबो दुखवा ना घेरले रहे हो हमर भैया तबे ना अरे कहां से आ जाला तबे ना उनकरा उठी जाओ गोड़ावा से दुखवा ना उनके ले गइल हो न तो मुंहे जोगरलन हम त इहे मनावे निकिए भगवान हमरा के काहे ना उठा ले गइल। छोटका बाबा कहत रे कि बुझा दे कि 16 वर्ष के छोकरी हो तो लिपस्टिक मार के निकल जाए का ले बड़े रे मुंह रखे वो तो वैसा ही हमरा के देखी के खूने मुंह तेला छोटका बुढ़वा के बात कहत रे ना को पटल बा कि ओकर पटी वो तो खुद ही घटिया हुए देख कहे के ना चाहिए लड़का हुए उहे लाइन मारत रहे जन ले एक दिन त ई कौन बात भइल कि तोर बाप ने खन त हमरा के छोट होके हमरा के पटाई ना एथु करियन ना ई तो गलत बात उनके समझावे के पड़ी। तो वही से ओकर नाता के ना तो वही से कहला एकर ममती होके पश्चिम के काली में उठा ले जास वही से कहला सुरता वाला वंगने आई बाबा घर में होखिया स जो तोरा ना देखे के चाहिए मत करते हैं सापा ने बड़ा एक दिन खतरनाक देखनी तोर बाप इतना रोवत अरे बतिये सुन इतना रोवत रहना इतना गिलगिलात रहना कि बतावो वो करे जा मने मने हमरा के कहत रहना का छुपा के तू मेहर वाला बटले बड़ा बबुआ तो जन लो एक दिन सपना में आई रहलन तो बड़ा गिलगिलात रहना तो फिर एक दिन फोन कइलन तो मैं तोरा फोन कइलन पर ऊपर से फोन करतन तोरा के तब का तू जानत रहो सुना ना कोनो नरक में गइल बड़न स्वर्ग में गइल बड़न न बबुआ तब का हो कोनो केहू के तू कहला रहलन चोरी घटियाई कि मैं तारा के बतावत रहलन कि हम स्वर्ग में गइल बनी हमरा ले कुल बतिया बताव ना आता न रोवत रहन न कि कहत रहन कि इहे मन करला कि अपनी मेहरारू के ओठ पर हमेशा ओठ लाली देखती आंख में काजल मैं तारा ले कहत रहन ना हां ये बबुआ जा ए बूढ़ी तू सोना की गइल बाड़ू हमरा ले सुनो तार दिमाग काम नइखे करत तू अब ओकर स्टेज में बाड़ू जबे तबे भइल बताहार जो जय मकर हमरा के का सिखा माथा सनका हो जाए माथा सनका बताई तोहारा के नत का बेटा तू का जानब तू तो अपनी माइंड के देखो तारा रात दिन ओठा लाली त का जानब हमार मरद के मन ना होवे बतावा हन कि ये ना जलन बाटे के हमर मतरी होइसे ऐसे करतिया अरे हम करी ना रे हमार मरद के यही में खुशी बारे तो हम करी ना हैं देख देख ऐसे ही जरत रहत रहन सा हमारा के अब तो नहीं जब पूछे बड़ा इनकर के गांव घर के आदमी एथु करताटे जतने बनी बूढ़ा के देखाए अब देखाली भर पेट फोनवा कॉली मोबाइल वो तो ना लेके होइनी हमें रो फोन कर उनके बोले के ना पड़ी हो चली हो चल फोन करी उन करे की है वीडियो कॉल करके दिखा देता नहीं कि तने उनका जियारा के अरे आत्मा के शांतियो मिल जाई आ देख के खुश हो जाई ना पहले ऑडियो फोन कर लेबे त ओकरी बाद देखियन तो कहीं गरीब बाप रे बा हमार जानते और सजल बाड़ी 94 ना हाँ गलती बोला सॉरी 97 700 सूत के 98 800 उठ के आ गए नंबर आ गए उठ जाइए 97 700 जीरो मतलब सूत के 98 800 उठ गइलन हेलो हेलो
मत रोई जी, गोड़ लागतानी। का करम, भगवान रौरा के उठा ले गइलन तो। अरे अंग्रेज, हम रो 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 के तो एकदम जान जिम के मरेते हो गए हटे, जानता नहीं। हाँ तो करी वीडियो को, ठीक है बा ना, हम करो तनी। कहाँ से पैसा पाई हम? वीडियो कॉल कर दिया ना, चाचा ने देखा है। ताका हो, देखा था निक लगा तो नहीं ना, का करी। देखा गाने गावे कहत रहो, वो भी हम गाओ तनी, बस तू देखल कर, हम देखियो आ ध्यान से सुनल करिए, ठीक ना। रखियो मोबाइल अपन साथ में, रखियो मोबाइल अपन साथ में, करम मिस कॉल हम हो, करम मिस कॉल हम 12 बजे रात में, करम मिस कॉल हम 12 बजे रात में। का दूसर, कौन दूसर गाई? अच्छा ये लगाई हो, ठीक बाटे। और एक का कोरी छत पर से चारों ओर देखते रहो तरन सन, ऐसे कोनो बात नहीं के। उ तो जिंदे में हमरा के देखिए से तब मर जाइए सा, आ तू तो मरिए गइल बड़ा, तब बतिए अलग बाटे। अच्छा गाओ तनी, मोबाइल रख दी एंगन देखबा, ठीक है रख दे तनी, फोन चालू है बा। धर परिया रे जनी कोरा, देखो तारा ना, पहले बताओ का। अच्छा ठीक होता। धरी बोरिया रे जनी कोरा, अब ही तो छोट बाटी कोरा, ले जाही जनी कोरा, बेरी बेरी छुअत रही का, अरे बेरी बेरी छुअत रही का, हे राजा तू तो जवान हम लइका, हे राजा तू तो जवान हम लइका। अब केतना गाई, मोबाइल न देख बेटा, छाता ऊपर से ताकत रंसन, और नीचे रहता तो जितना कहता उतना कह के देखती, जोन कहता रह तुमन कह के दिखावत नहीं। नीमन से देख ला, नीमन से ला, का ना उठा लाली लगैले बनी। ठीक बा, ला नीमन से देख ला, उठा लाली ला। कौन सी वाला और ये को कहता रहो तो सुन ला, उठा लाली चाटा 10 रुपया, ना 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 सॉरी सॉरी 10 रुपया, ये 1 रुपया हम ना ले। देख ला बुढ़िया के, तू कहां से हमरा के पैसा देबा बताओ तो। हई वाला, हई देखो क्यों जे लगाई, देख ला होय। अच्छा ऊ वाला रोहत रोही पता नहीं, देख लेगा का। अरे बाप रे, देख ला आप क्यों गाना गाई। अच्छा हाई वाला, हाई एकदम जवानी है बटे नौवा में, ये टेंशन का हुआ में, टेंशन भइल रहता, जानी वीडियो नहीं जा बन के पोजीशन में, फेर में सोभे रहता। अरे वहां सब के उतार पतोई हो, तार लइको हो, आज को तल रीति का न जो न लतार बेटा हुआ छोटा का, आकी ये माई ई का कहले हड़ी मकया सुरता वाला, हम तोरा बाप खाती न कहले बानी, कौन झूठ कने तनी तू ही बताव तो, सही कहनी है कि ना कहनी है, देखाइले ना के देखता। अच्छा तो लगता ही बानी, रुका त फिल्मिया देखा जाला कुछ देर, तब ना समझ में आई। अब आगे ढेर ना तो बोला लाज लागता है। चलो जोन कोई कोई सपने में आके कही है, ठीक ना। हां कल के करा के सपना देखाव तो रोए बूढ़ी, अब वो तो लाट एकदम बुढ़ा के जवान हो गइल बनी है दादा। हाई लिपस्टिक मार के आईलाइनर काजर ई केवना के देखाव तनी जी, कहां पे देखाव तनी। अरे मुआ संभाल के बोलो सा, ठीक बटे जतन तोनी की इज्जत करो तनी उतना अच्छो करत रहो। अरे बाप रे बाप, ये तो ना मार। अरे मान तनी के हम बुढ़ा गनी, हमर शरीर नइखे ना बुढ़ा गइले, तो बियाह करवा दीजिए का हमनी के। ठीक बा, तोनी के ये ना जलन होता कि हमारे लिए सुगर हमर बुढ़िए लागतिया, हमर मर्द जौन कहते ओने ना करब, सिंदूर नहीं ना लगावत तनी, मर्द के वो देखाव तनी। अरे तोहनी के का जानबू स, अरे तो मार गइलन त के देखाव तनी। मुअल तोहनी के नजर में मुअल बन, हमरे खातिर जिंदा बड़ानु। हई देख ला ना, तू तो राजी के देख ला, जवानी फाटता बुढ़ाइतिया में देख ला। ओ लइका के का कहतरी, का जानते बा के जवानी चलो बताऊ का देखो। आओ रे बाबू, आओ बाबा से भेंट करा दिया। तब का
अरे बबुआ आ तनी कम बोला सा ठीक ना और सेनूर देखला सेनूर सेनुरिया में अरे होलिया के दिन में रंग लगा देले रहू सा तब का एकदम जना तक जवान छोटका बूढ़ा का वही मौगा बूढ़ा का जन से ना बोलनी वही का बेटा हुआ लगोगे छोटा का हमनी का मन ना के लगैती जे हेतै त कान में का देखा कान बाला देखला हम अपनी भतार के अभी एथु कर देन जाइए दिया से तो ये एथु करिए से ठीक ना अभी देत नहीं कुछ कोनो कमाई रही त औरी का करती एकर मतलब के भरी भरी का करती मार जने ई तो नीले सुगर लगत वैसे तन के करे जब फाटा तटे ओइने ना देख के जरबू सा ठीक ना कैसे त कहला कि कौन चीज के सियार के रोला से डांगर के त कहला रे कैसे कहा उ तन के हमर दिमागवा ले अरे जन तो औरी छोट तू ए दादा ई त बुझा एकदम जवान हो गइल बुढ़िया बुझा त कि टेलर चल गई अरे का करबू ओहो का जा चलो छोड़ा वो वो कर लाज ओकर लागत नहीं के बुढ़िया का हमार लाज मारे लाज अपने जोता रे बिया भाई नती आइल देखियो और देखो तरू हो अरे बड़का से ना रहतन त लगा देतन थप्पड़ बताओ ओकर के तन को रण हो गइल सारा दिया काट के गड़ तुम धरतिया में बैठे कैसे के हमनी के बात ना बर्दाश्त करलन तब ले तो जानतनी इहे लागत न कि हमनी के देख देख के शौक सिंगार ओकर छाती फाटत होई देखा देखी करती है बुढ़िया आ होई एगो एता नहीं उहे बात ये नहीं के उ कहीं कोनो के पटैले भी बुढ़िया आ देखो नि त महंगा सूट पहने भी हो मंगलसूत्र सिंदूरवा हम देखा नहीं पहले वाली है देखत नहीं कुमार रंग बिरंग का साड़ी पहने भी झाड़ के चलतिया खाली विधवा का नाम ना बा हो हैं बातें ठीक बा लेकिन सुन ना एक दिन हम देखनी एगो लड़का से वीडियो कॉलिंग बतियावत रहली अरे मानता नहीं कि नया बाड़ू मर गेल बिला गेल त तनी गिरी के न रह गेला हां बेटा छोटा पता से कुछ करे दे का मतलब है ई कौन मतलब भल के कुछ कर द चल ना का मतलब है निकल ओकर मोबाइल कोनो देले बाटे आ खूब खिचड़ी है ना देखावल जी वीडियो तो खूब बनैले बनी हो ओकर पापा के देखावल जी खिचड़ी देता अरे उ ध के त कोई दी हां एकदम मुख ध्यान की थोड़ी